Your live. Sanmotra Ram Shubham. Hello. I am Vikrant. Hello Vikrant ji. Balbir Chaudhary. Hello ji. Jasbir Chaudhary. PS 7832814. हां जी, नमस्ते, नमस्ते जी, सारें गी नमस्ते। हाय दीक्षा, हाय राजेंद्र। बारिश आने वाली है शायद, मिगी निं पता ऐ। में जम्मू निं ऐ इस बेल्लै, ते मिगी निं पता बरखा थल्ले कि पौने आह्ली ऐ कि नेईं पौने आह्ली ऐ। हां, पर अज्ज नमां दिन, इक नमां मेहमान, इक नमां कलाकार, इक नमां डुग्गर दा आर्टिस्ट, जेह्दे कन्नै तुं'दी मलाटी करान लगी आं। किश लोकें पोस्ट उप्पर दिक्खी लेआ होना, किश नेईं दिक्खेआ होना। उ'नें में सनाई ओड़ना कि अज्ज में तुं'दी मलाटी जेह्ड़ी करान लगी आं, ओह् इक होर डुग्गर दी धी, इक होर डुग्गर दी कुड़ी, वर्षा जम्वाल, जिसी तुसें बक्खरे बक्खरे पोर्टल्स उप्पर बी दिक्खेआ होना गांदे, जिसी तुसें यूट्यूब उप्पर बी दिक्खेआ होना गांदे, और जिसी तुसें रिंकू बीर दे कन्नै बी दिक्खेआ होना गांदे। ते उ'ऐ वर्षा जम्वाल दी गल्ल करा नी में, जेह्दी आवाज जेह्ड़ी ऐ ओह् इन्नी सुरीली ऐ, और एह् कहदे ना, एकदम लाउड गांदी, खु'ल्लियै गांदी, दिल खोह्लियै गांदी, मतलब कोई झाका निं, कोई कक्ख निं। और ओह् साढ़ी जम्मू दी कुड़ी जेह्ड़ी ऐ, ओह् इंडियन आइडल तक बी पुज्जी, इक बड्डे प्लेटफार्म उप्पर बी पुज्जी ऐ। में अज्ज तक उं'दे कन्नै कदें मिली निं ऐ, कदें मलाटी होई निं ऐ, पर अज्ज वर्षा कन्नै में मलाटी जेह्ड़ी ऐ अपनी बी करगी ते तुं'दे सारे लोकें कन्नै बी करागी। पर ओह्दे ताईं पैह्लें होर गी जुड़ना पौना, फिर अस वर्षा गी लैगे लाइव उप्पर। ते please add me ma'am, big fan please. बहुत बहुत शुक्रिया जी तुं'दा। पर अज्ज निं, जे तुसें मेरे कन्नै लाइव आना ते तुसें ओह्दे ताईं प्रज्ञा सलोत्रा आह्ला लाइव जेह्ड़ा में रातीं रोज 10 बजे करनी होन्नी आं, ओह्दे पर जरूर आओ। ओह्दे च में जरूर तुसें लैगी लाइव उप्पर, लाइव चैट पर लैगी। पर फिलहाल एल्लै प्रोफेशनल पेज ऐ, कम्म खोह्लेआ करा ने। स्माइल वर्मा बी आए दे। स्माइल जी, जय श्री राम जी। मिगी लगदा तुसें पोस्ट दिक्खी लेआ मेरा कि वर्षा जम्वाल गी में अज्ज लाइव उप्पर लै लगी आं। ते तौले कोला तौले आइयो, इन्ने फालोअर्स ऐ साढ़े TSL दे इंस्टाग्राम उप्पर। ते आओ, बथेरे लोक आओ पैह्ले, फिर वर्षा दे गीत जेह्ड़े न, मिट्ठे गीत जेह्ड़े न, ओह् तुसेंगी सनागे। किश लोक वर्षा दे बड़े बड्डे फैन बी होने न, उं'दी बी गल्लबात जेह्ड़ी अज्ज उं'दे कन्नै करागे, और तुं'दे मैसेज, तुं'दे कमेंट जेह्ड़े बी होगे, ओह् उं'दे तक बी पजागे। ते आस्ता जुड़ा दे न साढ़े कन्नै होर लोक। दानिश कटोच 64, बाबू 1747 ज्वाइन। हैलो दानिश। विशाल 7 ज्वाइन। हाय विशाल। सभा, हाय सभा। अजहर भट्ट, हाय अजहर। वीरेन and one other join, hello. Narendra Kumar join. आओ, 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 हल्ले थोह्ड़े होर शैल लोक कट्ठे होई जाओ, फिर गल्लबात करने आं, फिर गल्ल करने दा बी मजा आंदा। इ'यां फिर मिगी इक्को गल्ल जेह्ड़ी ओह् घड़ी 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 बोलनी पौनी, ते तां करियै पैह्लें आई जाओ बथेरे। संजीव सलमोत्रा, हाय। डोगरी आह्ली मैडम। आओ, डोगरी आह्ली मैडम। अश्विनी कुमार, हैलो, हैलो जी। MS 1660270, हाय। रजनी चाड़क, good evening ma'am, good evening जी। कविता चौधरी, हाय मैम, हैलो। संजीव सलमोत्रा, हाय, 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 सारेआं गी हाय। ते डीको, वर्षा आने आह्ली ऐ, लैनी आं उसी कन्नै। ते वर्षा कन्नै करगे गल्लबात, जि'यां कि तुसें आखेआ कि मीडिया कुतै जम्मू बत्तियां निं बंद होई जाए, ते तां करी तौले तौले लेई लैन्नी आं में वर्षा गी बी। आरती, हाय आरती। हैलो, हाय वर्षा। हाय, नमस्कार। केह् हाल? जय डुग्गर, जय मां डोगरी। जय मां जी, जय डुग्गर, जय मां डोगरी। ठीक ठाक, पैह्ले सनाओ, सेह्त ठीक ऐ? एकदम। TSL news network दा में मता मता धन्नवाद करनी आं कि अज्ज तुसें मिगी अपने अकाउंट उप्पर आने दा मौका दित्ता। बड़ा अच्छा लग्गेआ थुआढ़े कन्नै गल्ल करियै। पर thank you so much for inviting me. Thank you. मी बी बड़ी खुशी होई कि में पैह्ली बारी शायद साढ़ी अज्ज मलाटी होन लगी ऐ। ते पैह्लें ते सिद्धी लकीर उप्पर तुं'दा मता मता मल्हार करनी आं पैह्लें ते में, फिर अग्गें गल्लबात करने आं। पैह्लें मिगी सनाओ, घर आह्ले सारे ठीक न? घर आह्ले सब ठीक ठाक? सारे, सारे ठीक ठाक, घर बैठे दे, लॉकडाउन दा पालन करियै और कोरोना कोला बचा दे आं ते बस अपने अपने घर बैठे दे आं। नेईं, नेईं, एह् पैह्लें अज्जकल सेह्तां पुच्छी लैओ सारेआं दी, ओह्दे बाद च गल्लबात जेह्ड़ी ऐ ओह् करो। ते वर्षा, बड़ा बड़ा शुक्रिया कि तुसें, में एह् निं आखी सकदी कि बड़ा टैम हा, बड़े मुश्किलें टैम कड्ढेआ। जी, जी, जी। थोह्ड़ा नेटवर्क इशू आ दा, I think. लाओ, अस जुड़ी गे आं। वर्षा, मिगी लगदा कोई नेटवर्क इशू। बरखा ते निं पौने आह्ली? I am not getting your voice. वर्षा जी, वर्षा। हेलो। हाँ जी, हाँ, अब आ रही। हेलो, आ रही? हाँ। चलो, वर्षा, में ते तुं'दे बारे च बथेरा जाननी आं, पर लोकें गी पैह्लें अ'ऊं दस्सना ऐ कि इस वर्षा दी, फिर अग्गें आस्ता आस्ता गल्लबात जेह्ड़ी ऐ ओह् बधाने आं। I'm not getting your voice. Hello, तुं'दी आवाज निं आ रही। Hello, hello, hello. नहीं आवाज आ रही। इक बार तुस इक कम्म करो, लाइव कट्टो, में परतियै लान्नी आं तुसेंगी। महाराज, में कुछ निं आखी सकदी। हून पता निं बरखा पौने आह्ली जम्मू च जां कोई कट कुट होने आह्ला ऐ, नेटवर्क दा बड़ा इशू जेह्ड़ा ऐ ओह् आ दा ऐ। ते परतियै कोशिश करने आं कि वर्षा गी में लैं। चलो, रिक्वेस्ट ऐ, ठीक ऐ। ते कोशिश करने आं कि तौले कोला तौले कुड़ी जेह्ड़ी ऐ ओह् आई जाए, ताकि अस गल्लबात जेह्ड़ी ऐ ओह् करी सके। इंदे सारे लोक जेह्ड़े मिगी नमस्ते करा दे, उ'नेंगी नमस्ते। प्रदीप आखा दे न, "hello Varsha, your network loose." आहो, थोह्ड़ा बड़ा ढिल्लम ढिल्ला होआ दा ऐ। नेटवर्क पता नहीं प्रॉब्लम आवा दा, नेटवर्क बड़ा इशू आवा दा। हाय, हाय, हेलो, हेलो। नेटवर्क। Hello, hello. तुसें आ रही? हेलो, तुसें आवाज आ रही मेरी? थुआढ़ी आवाज नहीं आ दी, बिल्कुल भी नहीं आवा दी। बिल्कुल नहीं आवा दी? हून आवा दी। हून आई? चलो ठीक ऐ। अच्छा, में आखा दी ही कि पैह्ले दस्सो कि इस वर्षा दी स्कूलिंग कुत्थुआं होई ऐ, पढ़ाइयां कुत्थुआं होइयां पूरियां? जी, मेरा ग्रां जेह्ड़ा ऐ, ओह् सरूईंसर ऐ। में सरूईंसर दी रौह्ने आह्ली आं, प्हाड़न ऐ इक, और बिल्कुल ग्राईं कुड़ी होंदी ना जि'यां, उस तरह मेरा सारा बिहेवियर जेह्ड़ा बी सब कुछ। सरूईंसर दे रौह्ने आह्ले, मानसर सरूईंसर। ते हां जी, हां जी। हां जी। फिर कालेज कुत्थूं कीता? नेटवर्क नहीं आ रहा। हेलो, कालेज कुत्थूं होआ तुं'दा? I'm not getting your voice. आवाज नहीं आ रही। हून आ रही आवाज तुसेंगी? हून आई? हां, हून आवा दी। नेटवर्क या मेरा प्रॉब्लम ऐ, थोह्ड़ा समझ नहीं आवा दी। मेरा नेटवर्क दी प्रॉब्लम आवा दी ऐ। तुं'दी आ रही, तुं'दी। बट मेरा नेटवर्क एकदम परफेक्ट ऐ। हून आ रही तुसेंगी आवाज? आ रही मेरी हून? हां, हून आ रही ऐ। मेरा ग्रां सरूईंसर ऐ और में सरूईंसर च पैह्लें सरकारी स्कूल होंदा हा, गौरमेंट कला हाई सकैंडरी स्कूल, ते उद्धर नर्सरी, एलकेजी, यूकेजी नेईं होंदा हा, डायरेक्ट ही अस कैदा पढ़दे हे। पता ऐ कि अस, मतलब, कैदा पढ़ने आं, ते अस कैदा पढ़दे हे। ते उद्धरों फिर में छड्डी पढ़ाई, ओह्दे बाद जम्मू आई गे। जम्मू च स्कूल ऐ, इन्वायरमेंट स्कूल च पढ़ी ऐ में 10वीं, और 10वीं पास करने बाद में, मुबारक मंडी स्कूल ऐ, गर्ल्स हाई सकैंडरी स्कूल मुबारक मंडी, 11वीं 12वीं में उस स्कूल च कीती दी ऐ, ते हून में परेड कालेज च आं। उम्मीद ऐ कि नेईं ऐ, पर एह् वर्षा कन्नै उप्पर जुड़ने आं। ते कोशिश मेरी जारी ऐ पूरी कि परतियै में इक बारी वर्षा गी लाइव उप्पर लैं। ते माफी चाह्न्नी आं जेह्ड़े बी लोक साढ़े कन्नै इस बेल्लै जुड़े दे, उ'नेंगी बड़ी दिक्कत आ दी होनी कि घड़ी घड़ी लोडिंग, लोडिंग, लोडिंग होंदा जा दा, पर केह् करचै, एह्दे च साढ़ी बी कोई गलती निं ऐ। हेलो, नमस्कार। अगेन मैं लाइव में जुड़ गई हूँ। और आपके लिए तो सब, मिगी कोठे पर आना पेआ हून। मैं कोठे पर चली जानी हूँ, मैं कोठे पर। वर्षा, पैह्ले ते एह् आखगी, हां जी। पैह्ले ते एह् आखगी, मिगी लगदा ऐ कि दो चीजां साढ़े च बड़ी कामन ऐ, ओह् एह् ऐ कि मेरी बी स्कूलिंग 11वीं 12वीं जेह्ड़ी ओह् मुबारक मंडी स्कूल तों होई दी, एंड दूई चीज एह् कि मैं बी परेड कालेज दी स्टूडेंट जेह्ड़ी ओह् रेही चुकी नी, ते हून दोस्ती जेह्ड़ी ऐ थोह्ड़ी होर गैह्री होई सकदी ऐ। वाह, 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 क्या बात है, बड़ी खुशी होई। और इल्लै मेरी स्टडी चला दी ऐ परेड कालेज च, मैं इल्लै बीए करा नी आं। मेरा जो है, नॉइस बिल्कुल, जेह्ड़ा पिच्छे शोर आवा, उसी अवॉइड करो, because मैं कोठे पर आं, बच्चे सारे कोठे पर न, तां करियै। हां, बिल्कुल। ते हून मैं परेड च बीए करा नी आं, ते बस पढ़ाई चला दी ऐ, म्यूजिक च पढ़ाई करा नी आं, ते बस अग्गें दिक्खने आं केह् करना ऐ। जी, जी। करो, करो, मेरे कालेज दा बी नांऽ रोशन करो, ते साढ़ा सारें दा गै, क्योंकि हून मैं आखी सकनी कि मैं सीनियर ऐ, मैं सीनियर ऐ, हून मैं खिंचाई बी करी सकनी आं, ते मैं दाड़े मारी बी बोली सकदी कि नेईं, हून ते भाई कालेज गेट तक लग्गी जाना, जाना। चलो, हून मिगी एह् सनाओ कि एह् जेह्ड़ी शुरुआत ही म्यूजिक च आने दी, एह् किस बचपन तों चाह् ही जां आस्ता आस्ता जिस बेल्लै कालेज च एंटर कीता और जिसलै दिक्खेआ कि कालेज च बथेरे प्रोग्राम जेह्ड़े न होंदे ऐ, जि'यां डिस्प्ले your talent होई गेआ, होर बाकी बथेरे कॉम्पिटिशन जेह्ड़े होंदे न, एह् कालेज च चाऽ पेआ, स्कूल च हा, जां घर उ'आं गै कोई ऐ हा ही जिसी दिक्खी दिक्खियै थोह्ड़ा चाऽ चढ़ेआ? एक्चुअली, तुसें डिस्प्ले your talent दी गल्ल कीती। डिस्प्ले your talent college दा कॉम्पिटिशन होंदा ऐ। एह् मैं विन कीते दा ऐ। हून परेड कालेज च आई ते मैं डिस्प्ले your talent च विन कीते दा ऐ। मिगी शौक दे तौर उप्पर मैं स्टार्ट कीता। जिस स्कूल पर मैं पढ़दी ही, इन्वायरमेंट स्कूल हा जेह्ड़ा मेरा। Network has gone. नहीं, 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 आ रही आवाज, आ रही, आ रही, तुस बोलो। जेह्ड़ा मेरा, जेह्ड़ा मेरा स्कूल हा, इन्वायरनमेंट, जित्थै में पढ़ी दी आं, उद्धर स्कूल च प्रेयर होंदी ही, में कमांड दिंदी ही, में गांदी ही ते बच्चे मिगी फालो करदे हे, सारें गी प्रेयर करवानी। ते उद्धर मेरी प्रिंसिपल मैम गी लग्गेआ, "यार, एह्दी आवाज शैल ऐ, इसी गाना चाहिदा।" मिगी डर निं लगदा हा बचपन थमां ही, बोल्ड बड़ी ही में। ते उत्थुआं मेरी शुरुआत होई, मेरी मैम ने मिगी थोह्ड़ा बूस्ट अप कीता कि "नहीं, तुगी गाना चाहिदा ऐ, तू स्टार्ट कर, गाई सकनी ऐ।" ते उत्थुं मेरी शुरुआत होई। और में ना, जागरण होंदे ना, जागरण, ओल्लै जागरण बड़े चलदे हे, जगह जगह, घर घर जागरण होंदे हे। साढ़े म्हल्ले कुतै जागरण होना, में चली जाना गाने गी। में आखना कि मिगी गाने दा मौका देओ। ते उत्थुआं मेरी जेह्ड़ी स्टार्टअप होई गेआ गाने दा। ओह् झाका कदें निं हा कि माइक दे अग्गें गाना, पता निं मेरी आवाज लोकें गी पसंद नेईं आगी, पता निं लोक कोई इ'यां कमेंट बी करी सकदे कि निं लगदा, आवाज बड़ी भारी ऐ, जां एहो जेहा कदें कोई, मतलब, कदें ख्याल आया दमाग च? होंदा हा, में माइक फड़दी ही, में कुसै कन्नै कोई गल्ल निं करनी, ना माता गी मत्था टेकना, किश निं करना। में सिद्धे केह् करना, माइक फड़ना, ना कुसै गी जैकारा लाना, ना किश बोलना, सिद्धे भजन गाना, गाई गुइयै अक्खां बंद करियै गाना, अक्खां बंद कीतियां, गाई गुइयै ताल ज्यादा, कुत्थै सुर ज्यादा, किश निं पता निं, बस गुइयै जि'यां गाई लैना, बस उत्थूं नट्ठी जाना। फिर 3-4 दिन बाहर निं निकलना कि मिगी कोई फड़ी लै, कुड़ी जि'न्नै गाना गाया हा। मतलब खाली अपने मन दी करनी, बाकी कोई निं, कोई दिक्खा दा, कोई सुना दा, कोई कॉम्प्लीमेंट दे, कोई कक्ख, कक्ख निं, बस अपना चाऽ पूरा करना खाली। ना। अच्छा, में इक तुं'दी वीडियो दिक्खी ही यूट्यूब तो उप्पर तुस पाई दी ही, उ'ऐ परेड कालेज दी कुड़ी जेह्ड़ी यूनिफॉर्म च बैठी दी और इक खाली क्लास ढूंढियै अपनी स्हेली लेइयै बड़ी अंदर कि चल गीत गाने आं। हां जी, हां जी, हां। वीडियो जेह्ड़ी पाई दी यूट्यूब उप्पर, ओह्दे च जेह्ड़ा गाना गाया तुसें, ओह् में चाह्न्नी, क्योंकि में सब तो पैह्लें तुं'दी वीडियो उ'ऐ दिक्खी ही, ते में चाह्न्नी आं कि ओह् गीत जेह्ड़ा इक बारी साढ़े व्यूअर्स गी सनाई ओड़ो जेह्ड़े इस बेल्लै लाइव जुड़े दे। बिल्कुल। बिल्कुल। बैरी पिया इश्क हो, बैरी पिया बड़ा रे बेदर्द। नमस्ते सिस्टर जी, नमस्ते जी। मैडम जी, आप बहुत फनी बात करती हो। फनी में है। एह् कोई रेसलर सुनील शर्मा आखा दे। मी बी पता लग्गेआ में केह्ड़ी कोई फनी गल्ल करी ओड़ी। परतियै लान्ने आं वर्षा गी। तुस दिक्खी सकदे ओ कोई कुड़ी लाइव उप्पर साढ़े कन्नै गल्ल करन ताईं कुत्थै जाइयै चढ़ी दी। ते इक बारी परतियै कोशिश करदी रौह्नी चाहिदी, जि'यां में कल बी करा दी ही, जेल्लै सरस कन्नै साढ़ा संपर्क जेह्ड़ा ओह् टुटदा जा दा हा। ते कल बी साढ़ी कोशिश इ'यो ही कि जैसे कोशिश करने वालों की हार नहीं होती, तां बी असें पौने घैंटे दा लाइव जेह्ड़ा ओह् करी गै ओड़ेआ हा। ते उम्मीद हल्ले बी ऐ कि तिन्न चार गीत जेह्ड़े ओह् गोआई गै लैचे, ताकि तुस लोकें दा आने दा मकसद जेह्ड़ा ओह् बी पूरा होई जा, कि तुसेंगी शैल गीत सुनने गी थ्होई जान। वीडियो क्लियर नहीं आ रही मेरी कि वर्षा दी, मिगी एह् सनाई ओड़ो पैह्ले। Hi, I am live. Network दा बड़ा इशू आ दा। कोई गल्ल निं, कोशिश करदे रौह्गे, कोई गल्ल निं, जिन्ने मर्जी बारी संपर्क होंदा निं। में किन्नी बार लाइव सैशन करनी, कदें कदें बी नेटवर्क दी प्रॉब्लम निं आई। अज्ज पता निं कैसी आवा दी। मिगी लगदा मौसम थोह्ड़ा डामाडोल होई दा, तां करके होआ दा थोह्ड़ा। बड़ा रे बेदर्दी, दिल का दर्द न जाने सौदाई, हरजाई जुल्मी राम दुहाई। कैसे कहूँ, कैसे कहूँ, हाय राम राम, दिल का दर्द ना जाने, ना जाने, ना जाने, ना जाने, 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 हाय। बैरी पिया बड़ा रे बेदर्दी, इश्क। Thank U. जेह्ड़ी तुसें मिगी गल्ल सनाई ना कि जिस बेल्लै जगराते जंदी ही, ओल्लै मिगी कक्ख ध्यान निं होंदा हा कौन मेरे अल दिक्खा दा, कुन्नै मिगी चंगा बोलना, कुन्नै मिगी भैड़ा बोलना। ओह् सच्चें लब्भेआ कि कोई फर्क निं पौंदा, में बस दिल खोह्लियै जेह्ड़ा ओह् गाना। और ओह् तुं'दी आवाज तों पता लगदा कि तुस किन्ने दिलों गा रहे हो और किन्ना, मतलब, बेफिक्र होइयै गा दे। ते ओह् चीज इन्नी शैल लगदी ना, कोई आखने दा स्हाब नेईं। ते वर्षा जी, पैह्लें मिगी एह् सनाओ, में लोकें गी पैह्लें सनाई ओड़ां जि'नेंगी नेईं पता ऐ कि एह् साढ़े जम्मू दी धी जेह्ड़ी ऐ, ओह् खाल्ली जम्मू तक निं रेही ऐ, एह् इंडियन आइडल जनेह् बड्डे बड्डे प्लेटफार्म तक बी साढ़ी धी जेह्ड़ी ऐ, ओह् पुज्जी ऐ। और में चाह्गी कि जेह्ड़ा ऑडिशन दे टाइम उप्पर पैह्ला गीत गाया हा, और कन्नै एह् बी गल्ल सनाएओ, ओह् में इक क्लिप जेही दिक्खी कि अगर मैं गाऊंगी तो ये मोमबत्ती जो है वो बुझ जाएगी। वो बुझी कि नहीं बुझी? एक्चुअली इक टास्क दित्ते दा हा असेंगी, इक टास्क दित्ते दा हा। हां। मतलब टास्क दित्ता कि थुआढ़ी सिंगिंग च किन्ना दम ऐ कि थुआढ़ी सिंगिंग कन्नै, मतलब तुस गागे ते एह् मोमबत्ती, एक्चुअली मैं बुलंद गानी ना, ते ओह् इक टास्क दित्ते दा कि तुस बुझाई सकदे ओ मोमबत्ती। ते मिगी समझ निं आ दी कि गावां कि'यां मोमबत्ती। बिल्कुल। ते मैं आइडल दे, मतलब, जिसलै साढ़ा टीवी राउंड होआ हा, मतलब नेहा कक्कड़ हुंदे सामने जिसलै गाया हा, जजेस राउंड आखदे, ते जिसलै ओह् गाया, उत्थै मैं इक्को गीत गाया हा, मिले हो तुम हमको, ते मैं दो तिन्न लाइनां यूज कीती, तुसेंगी जरूर सनांग। मिले तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। तेरी मोहब्बत से सांसें मिली है, सदा रहना दिल में करीब होके, सदा ही रहना तुम मेरे करीब होके, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। Thank you. बहुत ही प्यारा। नेहा कक्कड़ ने ये नहीं आख्या कि बेटा आप मेरी जगह आके बैठ जाओ, आपने तो मेरे से भी अच्छा गाया। Actually she cried a lot, बड़ा रोइयां हां, क्योंकि एक्चुअली मैं अपने बारे जिसलै सनाया उ'नेंगी, मैं बी इ'यां ही जागरण कीता, शुरुआत कीती, मैं बड़ी ज्यादा स्ट्रगल कीती, एक्चुअली मैं बड़ी ज्यादा मेहनत कीती दी ऐ। गाने पिच्छे इक माइक फड़ने आस्तै मैं दिन रात इक कीते दा, और मैं तरसदी कि मिगी कुसलै माइक थ्होना और मैं गाना, और टाइम ऐसा कि उसलै कोई गाने दा मौका दिंदा नहीं, because जेह्ड़े बी आर्टिस्ट उसलै चला दे होन ना, माइक आह्ले पिच्छे पिच्छे फिरदे। मैं अज्ज एह् टाइम I दा, माइक आह्ले पिच्छे पिच्छे फिरदे। दिक्खो, मेरे गुरु जी ने मिगी इक्को चीज सिखाई कि वर्षा, जेकर जिंदगी च किश करना ऐ ना, ते बस हमेशा निक्का समुंदर निं तुप्पना, जेकर कुछ करना ना, बड्डे समुंदर जाइयै ताड़ी मारनी ऐ। ते मैं ओह् चीज गी फालो कीता, अपने माइंड च रक्खेआ कि नेईं वर्षा, किश बड्डा करना, बट तुस जनेहा ओ ना, अपना मन नीवा रक्खना, मत उच्ची रक्खनी। मतलब सोचना बड्डा, बट रौह्ना हमेशा अपने जमीन कन्नै, अपनी धरती कन्नै जुड़ियै रौह्ना। और इ'यै चीज मैं गुरु जी आज्ञा दा पालन करनी ऐ और इस चीज गी लेइयै अग्गें चलनी ऐ। जि'यां तुस आखेआ कि अपनी धरती कन्नै जुड़े दे, ते साढ़ी मां बोली डोगरी ऐ, साढ़ी डुग्गरें दी धरती ऐ, ते इक डोगरी गीत जेह्ड़ा ओह् जरूर बनदा ऐ, की के डोगरें दी धी जुड़ी दी ऐ, और अज्ज दो ऐसी कुड़ियां जुड़ी दियां जेह्ड़ी दोनों डोगरियां बोलदियां। डोगरी, और बिल्कुल मैं इ'यै गलाने आह्ली ही कि तुस, मिगी इन्ना शैल लग्गा दा, इन्ना शैल लग्गा, तुस डोगरी च गला दे ओ, तुआढ़ी डोगरी इन्नी शैल, इन्नी मिट्ठी लग्गा दी तुआढ़े मूंह च, बड़ी सूट करा दी ऐ। एह् बड़ी, बड़ी अच्छी गल्ल ऐ, तुसेंगी इस चीज दी मती, मती मुबारखां कि तुस साढ़ी डोगरी गी प्रमोट करा दे ओ, एह् बड़ी गै बड्डी गल्ल ऐ। और मेरा हून रिंकू वीर कन्नै दिन पैह्ले गीत रिलीज होआ, जेह्ड़ा असें बड़ी देर दा रिकार्ड करी चुके दे हे, जेल्लै साढ़ा वीडियो वायरल होआ हा, ते थोह्ड़ा टाइम लग्गेआ सानूं वीडियो रिलीज करदे, ते उ'ऐ गीत में तुस सभनें गी सनानी आं। कि'यां खलोती गोरिये तू, कि'यां खलोती हो, हो साढ़े मानसर दे आस पासे कि'यां खलोती हो, हो मानसर दे आसे पासे कि'यां खलोती हो। लौंग गवाचा हो छोरुआ, लौंग गवाचा हो, हो तेरे मानसर दे आसे पासे लौंग गवाचा हो, हो मानसर दे आसे पासे लौंग गवाचा हो। धन्नवाद। जय डुग्गर, जय मां डोगरी। में इक होर डिमांड, की के मन निं भरोचदा ना, इक ओह् बंगा आह्ला जेह्ड़ा गाना ऐ ना, ओह् जरा मेरी फरमाइश उप्पर सनाओ। ठीक ऐ, बंगा गीत मेरा इक दो म्हीने पैह्ले रिलीज होआ हा। उस गीते गी सारे जने मता सारा प्यार दित्ता, ओह्दा सभनें दा धन्नवाद। और किश लाइनां तुस सभनें दे गल्लें। हो बिन बंगड़ियां, ओ बिन बंगड़ियां, सुन्ने हत्थ मेरे, ओ लग्गी लड़ तेरे, ओ बंगा तू ले आई दे छोरुआ। बिन बंगड़ियां, ओ बिन बंगड़ियां, सुन्ने हत्थ मेरे, ओ लग्गी लड़ तेरे, ओ बंगा तू ले आई दे छोरुआ। करदी आं प्यार ते जो खुद कोला ज्यादा ओए। रख हत्थ सिर तेरे, करदी मैं वादा ओए। ओ झूठे वादे ना, ओ झूठे वादे ना कर, सुन मेरी, ए जिंद होई तेरी, ते छोड़ी ना तू जायां छोरुआ। बिन बंगड़ियां, ओ बिन बंगड़ियां, सुन्ने हत्थ मेरे, ओ लग्गी लड़ तेरे, ओ बंगा तू ले आई दे छोरुआ। Thank U, धन्यवाद। वर्षा, इन्ना मजा आ दा ना, मन नहीं करा दा मेरा एह् लाइव बंद करने दा, सच्ची आखां। बेशक नेटवर्क दी दिक्कत आ दी, बेशक मी बार-बार जेह्ड़ा ऐ ओह् रिक्वेस्ट भेजनी पवा दी, पर मेरा बिल्कुल मन नहीं करा दा बंद करने, की के मैं सच्ची आखां कि मी इन्नी खुशी होंदी ऐ। हून तो पता लग्गी गेआ कि मेरी जूनियर ऐ ओह्, स्कूल च बी और कालेज च बी, ते ओह् थोह्ड़ा होर इक आखदे ना खिच्च होई जंदी, अपनेआं दी खिच्च होंदी। इक तां अपने डोगरेआं दी धी, बिल्कुल, बिल्कुल। जित्थै अस दिखदे कि डोगरेआं दी कुड़ियां, कुड़ियां चेचे दी मैं गल्ल करगी, मुड़े फिर आपस च डोगरी च गल्ल करी लैंदे, कुड़ियां करदियां निं शर्म दे मारे। ओह् आखदी समझ आ जाती है, बोलनी नहीं आती। बिल्कुल, हां जी, सच्च गलाई, बिल्कुल। हां जी, बोलो, बोलो। बिकॉज जिसलै अस मुबारक कम्युनिटी स्कूल पढ़दे ना, उत्थै बी, लाइक, कुड़ियां, अज्ज जेल्लै कोई डोगरी च गल्ल करदा नी, ते इ'यां दिखदियां, बड़ा डिसडेनफुली दिक्खना कि केह् बोला दे तुस। सेम, एह् मेरे कन्नै बी होआ हा, इ'यां क्रैकियां मारी दिखदियां हां कि जि'यां पता निं असें कुत्थुआं आए। हां, और जेल्लै परेड कालेज च कोई फंक्शन होंदा ना, कोई बी होंदा, ते प्रिंसिपल सर जां मैम साढ़े कालेज दे, ओह् हमेशा मिगी अग्गें करदे न कि वर्षा आ जाओ, परफार्म करना ऐ। ते में हमेशा पैह्लें डोगरी च गलानी, कोई बी कालेज च आए दा होऐ, कोई बी, में सभनें शा पैह्लें अपनी डोगरी गै जरूर गलानी, डोगरी च गल्ल जरूर करनी। और मिगी बड़ा प्राउड फील होंदा कि में अपनी डोगरी गी प्रमोट करनी आं। दिक्खो, इंसान इक चीज के लिए अग्गें नेईं बधी सकदा, इक आर्टिस्ट स्पेशली। अगर अस इक आर्टिस्ट, इक कलाकार आं, असेंगी सब किश गाना ऐ, पर जिस धरती च असें जन्म लेदा ना, उसी गी बचाइयै रक्खना। और दिक्खो, सब किश गाओ, हिंदी गाओ, पंजाबी गाओ, गुजराती गाओ, बंगाली गाओ, कुछ बी गाओ, बट अपनी डोगरी गी चेता रक्खो, अपनी डोगरी गी प्रमोट करो और उसी बचाओ। ते साढ़ा इ'यो ऐ कि सब किश करचै, बट अपनी डोगरी कन्नै लेइयै चलचै, ताकि साढ़ी डोगरी जेह्ड़ी ऐ, आने आह्ले टाइम च विश्व प्रसिद्ध होई जा। और आने आह्ले टाइम च बॉलीवुड जि'यां पंजाबी चलदा ना, साढ़ी डोगरी बी चलै और साढ़ी डोगरी हर जगह बज्जै। बस में इ'यो चाह्न्नी आं, मेरा इ'यो इक ड्रीम ऐ। तुं'दे जनेह् सिंगर होनगे ते डोगरी जेह्ड़ी ऐ ओह् जरूर प्रमोट होगी। हर इक दे मुंहा उप्पर डोगरी गीत जेह्ड़ा ओह् जरूर होगा। एह् में बी दुआ करनी आं। और जिस स्हाब दी तुं'दी मेह्नत ऐ, एह् लब्भा दा ऐ कि इक ना इक दिन जरूर ऐहा आग कि साढ़े, जि'यां हून रूही जूही दी जे में गल्ल करां ते ओह् बी बथेरी कोशिश करा दे, सरस करा दी, तुस ओ, सोनाली डोगरा ऐ, बथेरे लोक जेह्ड़े न, हून साढ़े नौजवान बच्चे जेह्ड़े न, ओह् अपने अपने घरूं बाहर निकला दे न, ताकि अस डोगरी गी जेह्ड़ा ऐ ओह् बचाइयै रखचै। ते उम्मीद इ'यो ऐ कि अस सारे मिलियै इस डोगरी भाशा गी बचागे बी, ते इस डोगरी गी ओह् उत्थै उच्चे स्थान उप्पर जेह्ड़ा ओह् जरूर लेई जागे। ते इक चीज में इक सांझी करना चाह्न्नी आं कि डोगरी गी बचाना असें, डोगरी, खाल्ली डोगरी गी। ओह् तां करियै क्योंकि साढ़ी लैंग्वेज मिक्स होई चुकी दी ऐ। और दिक्खो, में तुसें आखां, मिगी प्हाड़ी गीत बड़े पसंद न, मिगी प्हाड़ी गीत इन्ने ज्यादा पसंद न, में केह् गलां, हिमाचली गीत होई गे, है ना, उद्धर दी लैंग्वेज होई गेई, बट में चाह्न्नी कि डोगरी सिर्फ डोगरी र'वै। जि'यां में बंगा सांग कीता, में अपना बी बिच नांऽ लैन्नी आं, बंगा सांग अद्धा डोगरी ते अद्धा हिमाचली ऐ, कि हिमाचल दे लोक बी पसंद करी सकदे न, जम्मू दे बी करी सकदे न। बट मेरा कुतै में सोच आई कि वर्षा नेईं, अगर तू डोगरी करा ते मतलब तू डोगरी करना ऐ, तू मतलब कुसै गी, हां, हिमाचली सुनो, सब किश करो, मिगी हिमाचली गीत बड़े पसंद न, बट अस मिक्स करने आं, मिक्स करियै अस ज्यादा दिक्खने आं, अस कन्नै लिखने हिमाचली गीत, ओह् निं, खाल्ली डोगरी करना कि ताकि उद्धर दे लोक बी असेंगी फॉलो करन, है ना? अस उ'नेंगी कैह्ली फॉलो करचै, ओह् साढ़ी लैंग्वेज गी की निं फॉलो करन? ते मेरा इ'यो ऐ कि हून खाल्ली डोगरी, सिर्फ डोगरी। हून जि'यां मेरा गाना नेही सोच थोह्ड़े होर लोकें दी होई जाग ना, साढ़े डोगरेआं दी, की के हल्ले बी में आखी निं सकदी कि हल्ले में आखगी इक्को स्टैप अस चढ़े आं। जदूं दा में बी शुरुआत कीती ऐ TSL उप्पर डोगरी बोलना, हल्ले मसां सानूं 2.5 साल होए ऐ, 2.5, 2.75 साल होए ऐ। ते में इ'यो आखगी कि हल्ले इक लेवल जेह्ड़ा ओह् उप्पर क्रॉस होएआ ऐ। हां, एह् ऐ लोकें गी समझ निं आंदी, पर लोक आखदे कि सुनना अच्छा लगदा सानूं। ते कुतै ना कुतै डोगरी भाशा जेह्ड़ी ऐही ऐ कि लोकें दे मनै च बेही जंदी, समझ भाएं नेईं आ दी होग, सुनने च मजा आंदा कि किश मिट्ठा कोई बोला दा ऐ। और में थुआढ़े कन्नै गल्ल करना चाह्न्नी आं, पाकिस्तान च जगह ऐ जिसी असें, इक अद्धा कश्मीर जेह्ड़ा पाकिस्तान च ऐ। और तुसें में गलाना चाह्गी, दुबई च बी काफी सारे लोक हैन, जि'यां इंटरनेशनल डोगरा सोसाइटी बनी दी ऐ लंदन च, ओह् बी डोगरी गी प्रमोट करा दे न। बट तुसें इक गल्ल होर गलाना चाह्न्नी आं कि पाकिस्तान दे लोक मिगी इंस्टाग्राम पर बड़ा फॉलो करदे न। आजाद पाक जिसी अस आखने आं, जेह्ड़ा अद्धा हिस्सा जेह्ड़ा कश्मीर दा पाकिस्तान च ऐ, उद्धर दे लोक साढ़ी वीडियो इन्नी शेयर करदे, खाल्ली मेरी निं, सरस भारती हुंदी बी करदे, मेरी बी करदे, मिगी उद्धर ते मैसेज आंदे और मिगी इन्ना अच्छा लगदा कि साढ़े लोक इन्ना, मतलब, सुनदे न। में पंजाब च गेई, आवाज़ पंजाब दी रियलिटी शो च, और उ'नें मिगी सभनें शा पैह्लें इ'यै आखेआ कि बेटा, अपनी डोगरी कुछ किश सना असेंगी, असें थुआढ़े डोगरी गीत बड़े पसंद न, मतलब, मिट्ठे मिट्ठे थुआढ़े गीत च सकून ऐ। और ओह् चीज सुनियै मिगी इन्ना अच्छा लग्गेआ हा कि इन्ना प्राउड फील होआ यार। में बिल्कुल सैह्मत आं तुं'दी गल्ल तो, की के में बी पंजाब होई नी आं और इत्थै जिस बेल्लै में कुतै बी रिपोर्टिंग करा दी होन्नी, तां अग्गें पिच्छें लोक किट्ठे होई जंदे, आखदे, "आप डोगरी बोल रहे हो?" ते में आखनी, "हां।" "आपकी लैंग्वेज बहुत प्यारी है, तुं'दी भाशा बड़ी प्यारी ऐ।" ते में मनै च सोचनी, में एहो लेआ जे कदें साढ़े डोगरें गल्ल कीती दी होंदी ते मजा किश होर होना हा कि डोगरे बी चाऽ कन्नै सुनदे कि अग्गें किश, कुछ अपनी भाशा दे बारे च कुछ, मतलब, बाह्र दे लोक साढ़ी भाशा गी रिस्पैक्ट दिंदे, इज्जत दिंदे, पर अस लोक जेह्ड़े ना, कुतै ना कुतै उसी दबाई ओड़ने कि एह् ग्राईं लगदी। डोगरी कोई बोले, मतलब, जनेही साढ़ी सोच ऐ, ते एह् ग्राईं भाशा लग्गा दी। लोक बिल्कुल, लोक बदला दे न। दिक्खो, मिगी ते बड़ा प्राउड फील होंदा कि में ग्राईं आं, और यस, में आं ग्राईं, प्हाड़न आं, अपनी मिट्टी कन्नै जुड़े दे आं। अगर मिट्टी कन्नै जुड़ना ग्राईं होंदा, ते मतलब, ठीक ऐ, अस ग्राईं ऐ, असें इस गल्ल उप्पर गर्व ऐ, और असें इ'यां गै रौह्ना। मेरा ते इ'यै मन्नना ऐ। सोच बदलने दी लोड़ ऐ, खाल्ली सोच बदलने दी लोड़ ऐ। और प्हाड़ दा हो, ग्रां दा हो, शैह्र दा हो, कोई मैटर निं करदा, कोई जगह मैटर निं करदी ऐ। तुं'दा टैलेंट मैटर करदा, तुं'दी भाशा मैटर करदी, तुं'दा अपनी सोसाइटी गी लेइयै, अपनी कल्चर गी लेइयै किन्ना योगदान ऐ, ओह् चीज जेह्ड़ी ऐ, ओह् मैटर करदी ऐ। ते ओह् मी चीज अज्ज तुं'दे कन्नै मलाटी करियै मी सच्चें बड़ी खुशी होई ऐ। हां जी, हां जी, बोलो। मी आपूं, और इन्नी पॉजिटिविटी ऐ थुआढ़े कन्नै गल्ल करियै, इन्नी पॉजिटिव वाइब्स आ दी ना, बड़ा अच्छा लग्गा थुआढ़े कन्नै गल्ल करियै मिगी। मतलब, इ'यां लग्गा दा कि, लाइक, इ'यां अस नॉर्मली इक, मतलब, नॉर्मल गल्ल करा ने इक दूए कन्नै, इ'यां लग्गा दा वीडियो कॉलिंग करा ने ते गल्ल करा ने, इ'यां लग्गा दा। उ'ऐ जेहा फील आवा दा मिगी। हां, में इक चीज होर आखगी, इक मिगी तुं'दा ओह् गाना, तुं'दे कोला गाए दा ओह् गाना बड़ा शैल लगदा, ओह् ऐ दमादम मस्त कलंदर। ते जाने कोला पैह्लें में चाह्न्नी कि ओह् गाना में जरूर सुनी लैं, क्योंकि ओह्दे च जेह्ड़ी तुं'दी वॉइस जेह्ड़ी इ'यां बोल्ड निखरी आंदी ना, मजा आई जंदा। चलो, तुसें नांऽ लेई लेआ, में दाता जी गी बड़ा मन्ननी आं, पीरें गी, साइयां गी बड़ा मन्ननी आं, ते अज्ज उं'दा वार बी ऐ। ते सभनें शा पैह्लें जै माता दी, जै मस्त, जै साइयां दी। ते रूह खुश होई मेरी, ते में तुसें सनानी आं। हां, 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 ओ कसम खुदा दी, तू मैनू प्यारा लगने, ते तू ना कर जोर टकाने, नंगे पिंडे मेरे मार ना छमकां, ते मेरे रोंदे ने नैन निमाने। इक कलंदर जंगल अंदर, इक कलंदर जंगल अंदर, किते रोंदा फिरे बेचारा। मजनू ताइयों ओनू पुच्छन लगा, ते तू क्यों रोना है यार? आदा जिस दे नाल मैं रोजी मंगदा, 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 मंगदा। आदा जिस दे नाल मैं रोजी मंगदा, होर ज मरेआ है हमारा। ओ दर दर दे मैं टुकड़े मंगदा, ते मंग के करां गुजारा। हो लाल मेरी पत रखियो भला, झूले ला लेना सिंधड़ी दा। सेवन दास की शाबाश कलंदर, हक दमादम मस्त कलंदर। अली दा पहला नंबर हो की शाबाश कलंदर, अली हर हर दे अंदर। हो लाल मेरी, हो लाल मेरी। Thank U. जय मस्तानी। Thank you so much वर्षा, मी सच्चें बड़ा मजा आया। असें इ'यां निं मिले कदें, पर चलो, भला होऐ सोशल मीडिया दा, जेह्दे च एही सुविधा सानू मिली जंदी कि अस दूर दराज बी कुतै बैठे रौह्गे, तां आराम कन्नै बैठियै मलाटियां जेह्ड़ियां ओह् इक दूए कन्नै करी सकने आं। ते में बस इ'यो चाह्गी कि इ'यां ही। We'll meet soon. हां जी, हां जी, बोलो। हां, जरूर, जरूर, जरूर। जल्दी, जल्दी गै मिलगे। Yes, yes. जल्दी, जल्दी जरूर मिलगे। बस एह् थोह्ड़ा लॉकडाउन दा टाइम जेह्ड़ा ऐ मुक्की आए। में जिसलै जम्मू आगी, में जरूर मिलगी। में बथेरे लोकें कन्नै मिलना ऐ। और बड़ा शैल लगदा कि जिसलै कोई कल्चर कन्नै जुड़े दा, जिसलै कोई डोगरी कन्नै जुड़े दा होना, ते ओह् मेरा, मतलब, मन पसंदीदा होई जंदा। मेरा एह् स्हाब ऐ। बिल्कुल, ते उम्मीद करनी आं जल्दी मिलगे। हां जी, बोलो। मेरे कुतै ना कुतै अपनी गौरमेंट कोला रिक्वेस्ट बी ऐ कि जेह्ड़े लोक अपने जम्मू आस्तै किश करा दे न, अपनी लैंग्वेज आस्तै किश करा दे न, उं'दे उप्पर ध्यान देओ थोह्ड़ा नेहा, उ'नेंगी थोह्ड़ा नेहा सपोर्ट करो। क्योंकि दिक्खो, सोशल मीडिया जमाना ऐ, ठीक ऐ, लोक जिसलै लोक प्यार दिंदे न, सपोर्ट करदे न, साढ़ी वीडियोज गी शेयर करदे न, अपना प्यार दिंदे न, बट कुतै ना कुतै साढ़ी गौरमेंट गी बी दिक्खना चाहिदा कि केह्ड़े केह्ड़े जने जेह्ड़े अपने जम्मू दे लैंग्वेज आस्तै किश करा दे न, उ'नेंगी ओह् चीज सम्मानित करना चाहिदा, मेरा मन्नना ऐ। और किश साढ़े आस्तै सोचना चाहिदा ऐ। दिक्खो, हून लॉकडाउन चला ना, सारे जने जानने आं, है ना, मार्केट्स बंद न, बजार बंद ऐ, सब किश बंद ऐ, आर्टिस्ट दा कम्म बी बंद ऐ। इनफैक्ट सारे घर बेहियै, घर बैठे दे लॉकडाउन दा पालन करा दे न। इस चीज दे बारे च साढ़ी गौरमेंट कुछ सोचै साढ़े आस्तै और साढ़े आस्तै कोई रस्ता कड्ढे, because अस सारे लाइव परफार्मेंसेस करने आह्ले आं। साढ़ी वैल्यू साढ़े स्टेज दे कन्नै ऐ। अगर जेकर अस स्टेज पर परफार्म करचै तां साढ़ी वैल्यू, नेईं करचै साढ़ी कोई वैल्यू निं ऐ। ते इस चीज गी गौरमेंट समझे और साढ़े आस्तै किश रस्ता, कुछ समाधान कड्ढन गौरमेंट। और because दिक्खो, मते सारे, में ते चलो स्टूडेंट आं, मते सारे लोक ऐसे न, कलाकार ऐसे न जिंदा पूरा सब किश उं'दे परफार्मेंस, लाइव प्रोग्राम करने कन्नै सब किश चलदा ऐ। गौरमेंट गी उस चीज आस्तै किश सोचना चाहिदा, मेरा मन्नना ऐ। और कुछ साढ़े आस्तै बी, आर्टिस्ट आस्तै बी इक कुछ रूल होना चाहिदा ऐ और असेंगी थोह्ड़ा सपोर्ट करना चाहिदा ऐ। मेरा इ'यै गुंजाइश ऐ गौरमेंट अग्गें। चलो, उम्मीद करने आं कि लाइव जेह्ड़ा ओह् सरकार दे कन्ना तक पुज्जे, फोना तक पुज्जे। ते गल्ल जेह्ड़ी तुं'दी ओह् तुं'दे कन्ना तक पुज्जे। सरकार दा पता निं, लेकिन रिपोर्टरें दा पूरा पूरा सपोर्ट तुं'दे कन्नै ऐ। TSL दी जे में गल्ल करां तां सिद्धी लकीर आह्लें दा पूरा पूरा सपोर्ट ऐ। जुल्लै बी तुसें कोई गल्लबात करनी, जुल्लै बी तुं'दा कोई नमां, तुसें कक्ख निं करना, तुसें मारना, अस हाजर होई जागे तुम सारे लोकें ताईं, की के तुं'दे कन्नै साढ़ी पंछान ऐ ते इ'यै होई जा सकदी ऐ। ते बड़ा बड़ा शुक्रिया तुं'दा साढ़े कन्नै लाइव उप्पर जुड़ने दा। इक बारी एह् नेटवर्क इशू बी आया, पर ओह्दे बाद बी अस दोनों हार निं मन्नी कि अज्ज परेड कालेज दी कुड़ियें कन्नै मुबारक बंडी बी। चलो, thank U, thank U. Actually, में अपने कोठे पर आई दी आं। कोठे पर आई दी लाइव करने आस्तै। तुस में उ'ऐ आखा दी, में लोकें गी उ'ऐ आखा दी कि दिक्खो कुड़ी। और कन्नै कन्नै इक चीज होर गलानी, इक चीज होर गलानी, एह् दिक्खो निक्के निक्के बच्चे टार्चां लाइयै बैठे दे कि दीदी दा लाइव चला दा कि उं'दा फेस लब्भना चाहिदा। बहुत बहुत शुक्रिया। जेह्ड़े बंदे लाइव उप्पर इस बेल्लै मेरे कन्नै जुड़े दे, Thank you, God bless you. ते में एह् आखगी कि ठीक 10 बजे कन्नै प्रज्ञा स्रोत बी करना ऐ, वर्षा जम्वाल ने उस लाइव उप्पर सानू ज्वाइन करना ऐ। और इक बड़ी मजेदार गेम जेह्ड़ी ऐ ओह् खेलनी ऐ। मोटिव ओह्दा खाली इन्ना ऐ कि पूरे दिन जेह्ड़ी असें नेगेटिविटी दिक्खने होन्ने आं, नेगेटिव गल्लां सुनने होन्ने आं, 10 मिंट ताईं आपस च मिलचै और हस्सी लैचै। और चैलेंज एह् ऐ कि बॉलीवुड गाना में तुसें कोई बी देगी ऑन the spot, और थुआढ़ी डोगरी बड़ी शैल आनी ऐ, तुसें डोगरी च उसी ट्रांसलेट करी सनाना। त्रै फायदे ऐ, तुस अपनी रूहें, अपनी जड़ें कन्नै जुड़ोगे। दूआ, त्री एह् गल्ल कि मेरे स्हाब कन्नै कि जे बाहर निकलियै अस कुसै दी सेवा निं करी सकदे ते की ना घर बैठियै इक दूए दे मूंहा पर मुस्कराई लैचै। ते इ'यो मेरे स्हाब कन्नै फिलहाल इ'यो सब तो बड्डी सेवा ऐ कि कोई हस्सी लै जे साढ़े बजह कन्नै, ते होर केह् चाहिदा। ते उम्मीद करनी आं तुस तौले आई जागे। नेटवर्क थोह्ड़ा दिक्खी लैएओ अग्गें पिच्छें। ते 10 बजे पूरे मिलने आं टीम बिल्कुल। दे उत्ते लाइव उप्पर। ते फिलहाल देओ इजाजत। Thank U. मता मता धन्नवाद। आवाज ऐ। सिद्धी लकीर दा मता मता धन्नवाद। बिल्कुल जी। ते तुस जुड़ियै साढ़े कन्नै 10 बजे कन्नै। फिलहाल देओ इजाजत, नमस्ते, बाय, गुड नाइट। ते कन्नै तुम लोकें दा बी कि साढ़े कन्नै जुड़े ओ, तुसें सानू बर्दाश्त करा दे ओ, बोले दे, मिगी चेचे करा दे, एंटरटेन करा दी, में ते मारा नी तुं'दे कन्नै। ते उम्मीद करनी आं कि तुस उत्थै बी लाइव उप्पर आगे। जे तुसें हस्सना ऐ ते जरूर 10 बजे सानू ज्वाइन